जय धर्मे होरमारिन। निमन तेंगा बेद्दोन का नेपाल ता सामाजिक कार्यकर्ता बेचन उराँवस गे ख़क्खरा बिरसा मुंडा पुरस्कार। स्वागत समिति नई दिल्ली तरती लेडी हार्डिंग मेडिकल कॉलेज ही स्वर्ण जयंती ऑडिटोरियम नू जनजातीय गौरव दिवस अरा धरती आबा बिरसा मुंडास ही 150वीं जयंती मनाबाचका केरा। ई अवसर नू नेपाल राजी गही साहित्यकार अरा सामाजिक कार्यकर्ता बेचन उराँवस गे भारत राजी गही सांस्कृतिक मंत्री जुएल उराँव अरा असम सरकार गही राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्यस बिरसा मुंडा पुरस्कार ती बेचन उराँवसिन सम्मानित नंजर। ई पुरस्कार बेचन उराँवस गे लेखक ही रूपे नू अरा सामाजिक कार्यकर्ता ही रूपे नू उत्कृष्ट योगदान यानी कि मइन चितारा। बेचन उराँवस गे बिरसा मुंडा पुरस्कार ख़क्खरना ती कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर अकय खुसमारर अरा होरमर आसिन तंगआ तंगआ तरती धइन बाचर, दव बाचर अरा होरमर बधाई चिच्चर। अन्नेम सरना नवयुवक संघ तरती की हूँ अरा सरना निरीक्षण केंद्रीय समिति राँची अरा कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया नई दिल्ली झारखंड चैप्टर तरती की हूँ बेचन उराँवसिन होरमर बधाई चिच्चर। एन्ने लेखाम बेचन उराँवस गे और हूँ कइनो पुरस्कार ख़क्खरकी रई। इदिन नाम और हूँ बरना वीडियो नू एरोत आसी पत्त नू। एन्ने लेखाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ही पत्त नू अख़आ गे, कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर ही पत्त नू अख़आ गे, भाषा संस्कृति ही पत्त नू अख़आ गे, चैनल सब्सक्राइब नना कुइया।